आई भैया, अभी जो उड़ीसा ट्रेन हादसा भइल बा, वही ट्रेन हादसा में कितना गरीब लोगन के जान चल गइल बा। वही में एक माई अपना बेटा खातिर बिलक बिलक कर विधाता से फरियाद करतिया और कैसे कहतिया, हाय गीत के माध्यम से सुनावा तनी, सुनी रहुआ लोग। आवत रहे बहारा से हमरो ललनवा, परहनमा लिहला विधाता हो, परहनमा लिहला विधाता हो। आवत रहे बहारा से हमारो ललनमा से विधाता, आवत रहे बहारा से हमारो ललनमा, परनमा लिहला विधाता हो, परनमा लिहला विधाता हो। आवत रहे बहारा से हमारो ललनमा, परनमा लिहला विधाता हो, परनमा लिहला विधाता हो। क्षण में उजाड़ दिहला केतना के घरवा, सोना भइल घर रोबे सब परिवारवा। क्षण में उजाड़ दिहला केतना के घरवा, सोना भइल घर रोबे सब परिवारवा। बेटवा के देखिला तरस नयनवा, बेटवा के देखिला तरस नयनवा, परनमा लिहला विधाता हो, परनमा लिहला विधाता हो। जान के मोल नाही बुझल गरीबिया, केतना में हरिया के धोबा गइल मंगिया। जान के मोल नाही बुझल गरीबिया, केतना में हरिया के धोबा गइल मंगिया। रोबेली बहिनिया बैठ के अंगनमा, रोबेली बहिनिया बैठ के अंगनमा, परनमा लिहला विधाता हो, परनमा लिहला विधाता हो। बनले विपतिया मुदैया करे नहमा, 200 बबुआ के
ले लिहले जनहमा बनल विपतिया मुदैया करे नहमा 200 बबुआ के ले लिहले जनहमा चंदू बजरंगी के रोबेला नयनमा चंदू बजरंगी के रोबेला नयनमा परनमा लिहला विधाता हो परनमा लिहला विधाता हो। रुद्राक्षी म्यूजिक पतंबर जमुई।